नगदा नगदी दामां में के धोखा हो सै री, अर रोज काम नी बण्या करै, मौका हो सै री। भाई, इसा ए मौका आज म्हारी जिंदगी में आया है, ना होण आला काम भी आज हो गया। इसा इसा रक्षाबंधन म्हारा मन्या, इसा सबका मनै। भाई, आगे दिखावांगे क्यूकर के बणी। सबेरे उठे अर उठदे ए मोहित नै अपणा चा का कप गैल खाए, पांच चार बिस्कुट, मसां सी डाट्या यो कि इतना मैदा तड़के कोन खाया करै। लेकिन मोहित न्यू बोल्या, मेरी मशीनगिरी कसूता काम करै है, तन्नै टेंशन लेण की जरूरत नहीं है। इतनी बार में मैं नहा धो के रेडी होई थी, पूनम दीदी का फोन आ जा है कि मैं तैयार हो ली हूँ, चाल पहले मार्केट में राखी लेण चालांगे। मखा दीदी, मन्नै तो पहले एक बार शोरूम पे जाणा, क्लिनिक पे जाणा, फेर चाल पावांगे आपां। पूनम दीदी भी साथ में चल पड़ी है मेरे। फेर हमने मार्केट का प्लान बणा लिया था। शोरूम पे जांदी एक बहुत प्यारी बेबे आ रही थी, जिनने म्हारे बांधी राखी और बहुत खुशी होई भाई म्हारे। न्यू टेंशन हो रही थी कि मोहित कै राखी कौण बांधेगा, मोहित कै हर साल राखी ए नी बंधदी, तो आज सबेरे सबेरे इसकी कलाई पर सबतै पहले राखी बंध ली थी। इसके बाद मैं और पूनम दीदी पहुंच गए थे मार्केट में। इतनी सुथरी सुथरी राखी आ रही थी, बाजार जमा लाल पीले धाग्यां तै सजा खड़्या था। छोटे होया करदे जब ये गुड्ड्यां आली, डोरेमोन आली, पिकाचू आली राखी इतनी पसंद होया करदी, लेकिन इब तो वो टेम जा लिया। बहुत ज्यादा पसंद कर करके जमा छांट छांट के हमने राखी खरीदी, मन्नै और पूनम दीदी नै। सारा काम निपटा के मार्केट का हम पहुंच जावां हां क्लिनिक पे। पूनम दीदी मन्नै टाटा बाय बाय करके चली गई घरां वापस। मन्नै अपणे पेशेंट देखे और फेर हो गया था हमारा लंच टाइम। मौसम थोड़ा अजीब सा हो रहा है, मौसम बाहर देखे तो गर्मी घणी है, लेकिन बादल भी हो रहे हैं। इनके सारे कै हुकहुकी उठ रही थी चा की। मखा लंच टाइम है, तम रोटी क्यों नी खा लेंदे? बोले ना जी, आज पेशेंट घणे थे, हम तो पहले चाय पीवांगे। तो मखा भाई तम पी लो चाय, मन्नै तो अपणा भोजन कर लिया। और इंदु नै देख लो, चा पींदी ए फेर इसनै खाणा खा लिया। खाणा खा के आ जा है इंदु में एनर्जी, और इसनै जल्दी जल्दी सारे डब्बे ये कार्टन्स थे वो कट्ठे कर लिए। मखा के करेगी इंदु इनका? बोली मैडम कल की छुट्टी लेऊंगी, 2 दिन है इब छुट्टी के, सैटरडे संडे, मन्नै घर शिफ्ट करणा है अपणा। चलो भाई, इंदु की तो होगी है काल की छुट्टी। और काजल भी मेरे पाछे पड़ रही थी कि मैडम मन्नै भी छुट्टी दे दो, काल की रक्षाबंधन मनाण जाऊंगी मैं। मखा चलो भाई, सारे तम छुट्टी कर लोगे, फेर क्लिनिक पे आवेगा कौन? फेर भी काजल ती मन्नै मनाया कि हाफ डे तो तू लगा दिए, मन्नै भी जाणा है हिसार। तो भाई हिसार जाण का एक खास पर्पस यो है कि आज आपां नै लेणी है गाड़ी। और जब कोई इसा स्पेशल दिन हो तो उस खातर एक स्पेशल सूट भी बणै है। मन्नै अपणा यो काचा रेड सूट गाड्या और हमारे टेलर नै भी जमा चाला ही कर दिया भाई, एक दिन में मेरा यो सूट सिल के दे दिया, क्योंकि कल तक तो मन्नै बेरा ही नहीं था, क्योंकि हमारी जो काली स्कॉर्पियो थी उसकी वेटिंग थी बहुत लंबी। बस वाए बात होगी ना जो मन्नै शुरू में बताई कि मौका होया करै कोई काम बणन का, सूट भी जमा टेम पे सिम के आ गया। चला गया मेरा रेड कलर का यो सूट और अपणी ए शॉप का है भाई, कमेंट करके जरूर बता दियो। पूनम दीदी ती कर दी मन्नै टाटा बाय बाय, हन्नू ती भी, रवि ती भी, सारयां ती टाटा बाय बाय करके हम लिकड़ लिए हिसार खातर। गाड़ी में बैठदे ए सबतै पहला काम करया मन्नै, वीडियो कॉल करी चाचा धोरै। मखा चाचे टाल तो नी हो जाएगी गाड़ी की आज? अर चाचा मन्नै देख्या तो भाई पहले एडवांस पार्टी करण लाग रहा है उड़ै बैठ्या। कॉफी गैल 70 ढाल के आइटम मंगा राखे। मन्नै माड़ी सी आंख दिखाई चाचा कानी, मखा चाचे एकला जी सा ना लेओ, मन्नै पहुंच जाण दे एक बार तू। चाचा नै मेरे ती बात बताई, बोल्या बेटा कड़े की पार्टी, मन्नै तो तेरी चाची पकड़ी है आड़ै, मेरे ती खिचड़ी खुआ के आप आड़ै सैंडविच खाण आ रही है कॉफी कै गैल। चाचा नै मेरे ती बताई कि बेटा छोटा सा काम रह रहा है लोन आला, थारला लोन ही बाकी रह रहा है, सर्व हरियाणा ग्रामीण बैंक आळां धोरै बैठ्या हूँ मैं, कराण लाग रहा हूँ डील सारी। इन्होंने भाइयां नै यकीन दिवाया चाचा ती कि 6 बजे तक थारा डीओ दे देंगे हम। या बात सुणदे ए मन्नै जमा तैयारी पकड़ ली थी। मैं झोले में अपणी जूती चप्पल घाल के ल्या रही थी, सूट के मैचिंग कुण सी पहरूं। पहली हील पहरी थी, लेकिन हील में इतना चाल्या कोन जा, इसलिए मन्नै अपणी रेड कलर की जूती मैच करके पहरी सूट कै गैल। आज पूरे रास्ते में जितनी भी बस मिली सारी ऊपर थळी भरी थी। रक्षाबंधन का दिन था ना, रक्षाबंधन में 2 दिन तो न्यू ए भीड़ रहा करै बस। हिसार पहुंचदे ए चाचा श्री के पास फोन करया तो चाचा नै कही बेटा सीधा एजेंसी में आणा। मखा चाचे थोड़ी थोड़ी भूख भी लाग रही है। बोल्या बेटा आज महिंद्रा आळ्यां पे खावांगे आपां सारा सौदा। इतणा ए महिंद्रा कै आगै गाड़ी रोकी, पुच्ची के हो गए कान से खड़े। मखा पुच्ची आज तक तो तन्नै नई गाड़ी में बैठणा है। भीतर पहुंचे तो चाचा जमा तैयार खड़्या पाया हमनै, एक पेन कान कै टांग रहा, एक पेन हाथ में ले रहा। बोल्या बेटा साइन करण लाग तू इब्बे। मन्नै डाट्या चाचा, मखा चाचे डट जा, कोई चा पाणी की घूंट पी लेण दे, तड़के के मरीज देखूं, सारा दिन हो गया मन्नै। प्यारी दादी भी उड़ै ए बैठी थी और दादी भाई कसूती ए राजी हो रही थी। होवे भी क्यों ना भाई, बाळकां की न्यू तरक्की देख के अपणे माँ बाप तो खुश होया ए करै हैं। हमनै चा कॉफी पी ए थी, इतनी देर में हमारा नमन सर भी पहुंच जा है और फेर चाचा और सारे जणे चाल पड़े हैं। अपणी जो गाड़ी नै तैयार करके खड़ी कर राखी थी, उनकी थोड़ी बहुत चेकिंग करण। अर नमन तो स्यामी खड़े हो गए, हमनै के बेरा के चेक करणा है, हम तो न्यू डिस्कस करां भाई काली घणी सुथरी लागी, धोली घणी सुथरी लागी। चाचा भी माड़ी एक्टिंग सी ए कर रहा था, भूंडा मुंह करके, बेरा चाचा नै भी कोन्या। गाड़ियां कै चुगरदे हांड फिर के म्हारे पे कोई कमी नहीं लिकड़ पाई, इसलिए महिंद्रा आळ्यां का हमनै धन्यवाद ए करणा पड़्या आखिरी में। सौदा डन कर दिए भाई, जो डाउन पेमेंट थी वा लागे हम गिणन। मोहित गड्डी बणा के ल्या रहा था, किसे में दो नोट फालतू थे, किसे में दो नोट कम थे। हमनै कई बार तो ये नोट गिणन में लागी। सारे आदमी देखे मोहित कानी करड़े करड़े, मोहित इनकी गड्डी तो ठीक बणा ल्यावै। बोल्या मेरे कानी के देखो, स्टाफ नै गिण के घाले। बस चाची की कसर रह रही थी, चाची का हमनै गद्दागद्द करे फोन, तो चाची न्यू बोली मैं थोड़ी बिचल रही हूँ, कस्टमर घणे हो रहे हैं, त्योहार का दिन है। मखा चाची कोई बात कोनी, एक बार आ जा तू, ये भाई भी बाट देखण लाग रहे हैं। चाची जो तुरंत एक्शन ले है और बैठ गी गाड़ी में, आ जा है अपणी एजेंसी के स्यामी। अर फेर भाइयां का साइन कराण का दौर शुरू हो जा। बहुत घणे कागज ल्या रहे थे साइन कराण खातर। इन देखदे ए चाची का एक बार तो जाडा सा चढ़ जाया है। बोली, ये सारे मैच तो नहीं करने हैं, क्यूकरे भी कर दूं, मेरे तो हर पेज पर नए ढाल के साइन होया करें। हमने समझाई चाची कि चाची, यो बैंक का कागज थोड़ी है, महिंद्रा का है, चाहे गूठा ला ले इस पे। इन कर दी हमने खाए सैंडविच, और इतने भाइयां ने एक गाड़ी पे कपड़ा ढक दिया। मखा ना भाई, हम दोनुआं ने कट्ठी रिवील करांगे। फेर इनने बताई बात, बोले जी म्हारे पे तो यो एक ही कपड़ा है। फिर चाचा ने कही कि भाई कोई तिरपाल तिरपुल ढक दियो इस पे। लेकिन रात ज्यादा हो चुकी थी, हमने भी इनकी मजबूरी समझी, क्योंकि इन भाइयां ने कदे दो गाड़ियां की कट्ठी डिलीवरी करी ए कोनी, इनका भी यो पहला एक्सपीरियंस था। तो भाई कपड़ा हटा के हमने कर दी हमारी गाड़ी रिवील, और इसे के साथ हम हो जावां कसूते राजी। चाचा ने बोला, जब म्यूजिक और बजा दो ना भाई, तो हम कसूता डांस करां अड़े। रविंद्र भाई ने तुरंत म्हारे ते न्यू कही कि डिग्गी खोल लो, म्यूजिक सिस्टम इतना तगड़ा है, डीजे की जरूरत नहीं है। लेकिन तम न्यू दया सी करियो भाई, 11 बज रहे हैं, एजेंसी ते बाहर ले जाके नाच लो। फिर चाचा ने नाट दी भाई, तुरंत बोला, भाई बाहर तो हमने पुलिसिये पकड़ ले जाएंगे डीजे की आवाज सुन के। नई गाड़ी के मुहूर्त में थाने के दर्शन हो जाएं, या बढ़िया बात रहेगी भाई। चलो भाई, डांस का प्रोग्राम हमने कर दिया है कैंसिल। और ईब ले आए थे भाई इतने बड़े बड़े सुथरे सुथरे केक, दोनों गाड़ियां के न्यारे न्यारे केक ल्या रखे। लेकिन चाचे की अपनी न्यारी ए भड़क रहा करे, बोला, केक तो हम पाछे काटांगे, वो बम सा ल्याया करें जिसमें भीतर ते पतंगे से लिकड़्या करें, वो ल्या रहे हो तम। अर भाइयां ने जब भाई ये पटाखे बजा दिए, मखा चाचे करवा लिया ना खड़्या खसमाना। ईब क्यूकर इनने बाळां में ते काढांगे आपां, ये सारे पत्ते से सिर में चिपक गए अपने। तो कोई बात नहीं, लोगां ने बेरा तो पटना चाहिए, आपां ने नई गाड़ी ली है। तो भाई इनने थमा दी थी म्हारे ती गाड़ी की चाबी। चाबी लेंदे ए चाचे ने कही कि पहली स्लिप छोरी का हाथ मरवावांगे आपां। या बात सुणदे ए मैंने तुरंत कार्रवाई करी, चार पांच जने बुलाए, मखा कोई इसका गेर दाबो, कोई ब्रेक दाबो, और आगे तो हट जियो भाई सारे जने। थोड़ी हैवी ड्राइवर हूँ भाई, लेकिन मोहित ने मेरा कॉन्फिडेंस बढ़ा दिया, बोला, यार तू चलाया तो करै अपनी एक्सयूवी, डरै क्यों है, या उसी ए ना है। जिस तरह मैं व्लॉग एडिट करूँ थी, मेरी दादी ने सुन ली मेरी बात, और पाछे ते आई, बोली, ए छोरी, 500 रुपये दिए थे स्लिप मरवाई के, न्यू कोन बताई ना तने व्लॉग में, न्यू रोळ कोन मारण दियूं। दादी सब ती बता दी और सबने वीडियो में देख भी ली, तू टेंशन ना ले घणी, कदे तने सोच सोच में नींद ए नहीं आवे रात ने। सारी कागज कार्रवाई कंप्लीट हो ली थी। और रविंद्र भाई ने जो आज यो काम करया है ना, इसा इसा कोई नहीं कर सकता। मतलब काली स्कॉर्पियो की डिलीवरी इसने म्हारे ती एक दिन में दिवा दी। आखिरी में सारा प्रोग्राम होए पाछे इनवॉइस, इंश्योरेंस के कागज और सारे जो कागज बच रहे थे वो म्हारे ती इनने पकड़ा दिए। बहुत घणे हो लिए थे, लेकिन रोटी तो खाणी ए थी। सब ने मोहित कानी देख्या, बड़ा मोहित कानी, बड़ा मोहित डिसाइड करया करे के खाणा है। और इसका डिसीजन पहले तो हमने बेरा होया करे सबने। मोहित ने घुमा फिरा के कहणा चूरमा ए हो है, तो चाचा ने भाई गाड़ी काढ ली है शोरूम में ते अर पाछे पाछे हमने लगा ली है। सीधे जावांगे उस ढाबे पे जड़े हम खा के आया करां वो गर्मा गर्म स्पेशल चूरमा। मेरी अर चाची की तो इतने जमा भूख ए मर ली थी, क्योंकि भाई बहुत देर हो ली थी और बीच में जो हमने एक सैंडविच खाया था उसने हमारा पेट जमा ठाडा ठोक दिया। लेकिन वा ए बात है भाई, दो गाड़ियां की खुशी में दो दो मुंह तो हम खा ए लेवांगे। गाड़ी में बैठदे ए मोहित के मुंह पे इतनी कसूती स्माइल आ जाए। मखा मोहित, आज तो किमे घणा ए राजी हो रहा है। इतने बोला, यार इसकी ड्राइवर सीट पे बैठ के न्यू लागे जाणू तो चुबारा में बैठ के गाड़ी चलाण लाग रहा हूँ मैं। ने मन में मने इसी फीलिंग आ रही है कि इसकी पींग बना दूं। मखा ना मोहित, आराम ते चलाणी है आपां ने या। न्यू सुणदे ए मोहित तो जमा छाती पे पत्थर टेक के जमा धीरे धीरे गाड़ी चलाई। हम पहुंच जावां ढाबे पे और उड़े जांदे ए चाचा श्री ने कही कि भाई जितनी भी सब्जी है थारे पे दो दो प्लेट सारी लगा दो। पी के जमा पेट ने ठाडा ठोक के लिकड़ लिए हां घर की साइड। और भाई जमा थकान हो ली है, सारा दिन हो गया आज हमने। मोहित तो गाड़ी में ते उतरण का नाम ए कोन लेता, हमने तो पां पूं पकड़ के मसां धक्के ते तारया है, सो जा तड़के बैठ जाइए इसमें, उठ दिए दोबारा। तो जी इसे के साथ आज का व्लॉग खत्म करां हां। जय राम जी की। व्लॉग ने शेयर जरूर कर दियो।